करन। लेकिन सदगुरुदेव दरबार अइसन दरबार हे कि आप जो मांगहू, ओकर चार गुना मिलही। आशीर्वाद का मिले हे? धरहु धीर होइहैं सुत, एक नहीं, कतका? चार, चार चार झन बेटा मिलही तोला। तो आप जतका मांगे रहू, ओकर चार गुना दिही सदगुरुदेव भगवान ह। बोले सदगुरुदेव भगवान की जय। जीवन में सदगुरु के कृपा होही, तभे भगवान ह मिलही। त आवव, मानस के वो पावन कथा के यात्रा करबो, जिहां भगवान ह जन्म लेने वाला हे। अउ भगवान ला मैं इसने जन्म लेन बिल्कुल नहीं दों मैं। भगवान ला तब तक मैं आवन नहीं दों दोहा चौपाई में, जब तक आप सबो ह मोला बिल्कुल ऊर्जा में नहीं देखो। चलो, आप सबो से निवेदन, एक बहुत प्रचलित, बहुत सुंदर से भजन हे, त सबो बढ़िया उत्साह से, उमंग से भजन करबो सबो झन, ओकर बाद राम जी आही, है ना? माहौल वइसन हम निर्मित करथन कि भगवान ला आना पड़े, भगवान आही, है ना? चलो, मीठी मीठी ताली के साथ एक सुंदर से भजन। बोल राजा रामचंद्र की जय। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। भले हमन नहीं देखत हन, लेकिन ऊपर डहान एक ठन अउ कैमरा लगे हे, त ईमानदारी से सबो हाथ निकालहू, हाथ निकाल के मीठी मीठी ताली के सहयोग। चलो। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरी जिंदगी के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी जिंदगी के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो पालना झुलाऊंगी, राम आएंगे तो आएंगे। चलो, सब जुर मिल के गाना है मीठी मीठी ताली के साथ। और कहना है का? राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। अच्छा, काबर राम दरबार में सब ला बरोबरी के मौका मिलथे, त जेमन छूट गे हो, वहू मन ला संघेरबो हमन। निवेदन हे, सब जतका झन राम दरबार में बैठे हन, सब आनंद के साथ भगवान ला पुकार लगाना हे। आओ। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। और चलो दोनों हाथ की मीठी मीठी ताली के साथ एक साथ। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। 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 बोल श्री सीताराम भगवान की जय। आओ, गुरुदेव भगवान आशीर्वाद दे हे। धरहु धीर होइहैं सुत चारि, एक नहीं चार चार झन बेटा मिलही। आशीर्वाद दीस गुरु वशिष्ठ जी हा। पुत्र कामेष्ठी यज्ञ करे गीस, अउ जब यज्ञ करे गीस, अग्निदेव ह प्रकट होइस। चरू में हविष्य लेके प्रकट होइस। वो हविष्य ला दशरथ जी ला प्रदान करिस। दशरथ जी ह तीनों माता मन ला प्रदान करिस, अउ तीनों माता मन ह यज्ञ के प्रसादी ला ग्रहण करके, वो हविष्य ला ग्रहण करके तीनों झन ह गर्भ धारण करे। आवो, कतिक सुंदर भाव हे मानस के, कि श्री रामचरित मानस में कई ठन यज्ञ मन के वर्णन मिलथे। कई ठन यज्ञ मन पूरा होइन अउ कई ठन यज्ञ मन पूरा नइ होय। त कोन कोन से अइसे यज्ञ रिहिस जेमन पूरा हो हे दाई? त एक यज्ञ जो दशरथ जी करिस, कोन से यज्ञ? पुत्र कामेष्ठी यज्ञ। त दशरथ जी के यज्ञ ह पूरा होगे, सफल होगे दशरथ जी के यज्ञ ह। एक यज्ञ करे रिहिस हे राजा जनक जी महाराज। कोन से यज्ञ? धनुष यज्ञ। धनुष यज्ञ सुनि रघुकुल नाथा, हरषि चले मुनिवर के साथा। तो एक यज्ञ हे धनुष यज्ञ, अउ धनुष यज्ञ ह घलोक सफल होगे। प्रभु श्री सीताराम जी के विवाह होगे, है ना? भक्ति के अउ ज्ञान के मिलन होगे। तो ये दोनों यज्ञ ह सफल हो हे, लेकिन मानस में कुछ एक यज्ञ अइसन भी हे जेमन पूरा नइ होइस। कते कते यज्ञ ह? तो आप विचार करो, बालकांड में ही एक कथा हे, जब प्रजापति दक्ष ह यज्ञ करत रिहिस हे, तब वो यज्ञ ह सफल नइ होइस। काबर? वो दूसर ला नीचा देखाए बर यज्ञ करे रिहिस दक्ष, है ना? शिव जी के अपमान करे बर वो यज्ञ करे रिहिस, त ओकर यज्ञ ह पूरा नइ होइस। रावण यज्ञ करे रिहिस, त रावण के यज्ञ पूरा नइ होइस। मेघनाथ यज्ञ करत रिहिस, त वहू यज्ञ ला विध्वंस कर डरिस सबो बेंदरा भालू मन। त ये सबो यज्ञ अइसन रिहिस जेमन पूरा नइ होय। तेकर पीछे के कारण का हे? कारण ये, जेन भी यज्ञ ह दुनिया के कल्याण बर, जगत के हित बर करे जाही, उही यज्ञ ह पूरा होही। अउ जे दूसर ला नीचा दिखाए बर, दूसर के अपमान करे बर या दूसर के बिगाड़ करे बर कोई यज्ञ करही, त वो यज्ञ ह कभू सफल नइ हो सके, उल्टा ओकर ही विनाश हो जाही। जेन दूसर के अहित चाह के यज्ञ करही। तो यज्ञ कइसे करना चाहिए हमला? बाबा जी लिखे यहाँ संकेत करे हे, भक्ति सहित मुनि आहुति दीन्हि। जब यज्ञ करिस दशरथ जी ह, तो भक्ति के साथ आहुति दे। आप जब भी यज्ञ में बैठो, तो आप सबो से निवेदन, बिल्कुल भक्ति के साथ, प्रेम के साथ आहुति देना चाहिए हम सबो ला। बोलिए यज्ञ भगवान की जय। यज्ञ जब हम करथन, तो यज्ञ के भाव रहना चाहिए कि हमर तो कल्याण हो ही, लेकिन हमर साथ-साथ सबके कल्याण हो, यही भाव से हमला यज्ञ करना चाहिए। आवो, सुंदर यज्ञ होइस, पश्चात अग्निदेव के कृपा से ओकर प्रसादी ला ग्रहण करके तीनों माता मन गर्भ धारण करिन। बाबा जी लिखिन कि जा दिन ते हरि गर्भहि आए, सकल लोक सुख संपत्ति छाए। जेन दिन ले भगवान माँ के गर्भ में आए, सकल लोक आनंद मंगल भाव से परिपूर्ण हो गे। मानस के ये चौपाई हमला संकेत करथे। आप विचार करो, हमला ये दुनिया में आना हो, त हमला माँ के माध्यम लेना पड़थे। हमर जननी ह हमला जन्म दीस, तब कहीं जाके दुनिया ल देख सकत हन हमन। हमन तो साधारण व्यक्ति हरन, अउ साधारण व्यक्ति ला माँ के माध्यम लेना पड़े तो समझ आथे, लेकिन भगवान ला घलो, भगवान घलो जब जब ये धरती में आइस, त ओला माँ के माध्यम लेना पड़े। और वो माँ हरे कोन? माँ कौशल्या अम्बा जी। पहिली तो गर्व करन कि माँ कौशल्या हा हमर छत्तीसगढ़ के बेटी हरे दाई। भांचा मन के हमन पाँव परथन, इंचे भर हे वो रीति रिवाज, बाहर में नहीं हे। भांचा मन के हमन पाँव परथन, काबर भांचा मन में हमन राम जी के छवि ढूंढथन, राम जी के छवि देखथन हमन, है ना? हमर दीदी कौशल्या अउ ओकर बेटा हमर भांचा कोन? प्रभु श्री राम जी हा। आवो एक बार प्रेम से कहन, बोले कौशल्या अम्बा की जय। माँ कौशल्या अम्बा जगत के पालन करने वाला भगवान ला जेन अपन गर्भ में धारण करे हे, वो हरे माता कौशल्या जी, जेन भगवान ला ये धरती में लाने हे। संकेत करिस प्रभु श्री राम जी हा ये दोहा से, ये चौपाई से, कि निश्चित रूप से भगवान ला घलोक माँ के माध्यम लेना पड़े हे, अउ हम सब झन ला भी जीवन ला कहीं अच्छा बनाना हो, जीवन ला कहीं सुखपूर्वक जीना हो, त ओकर बर अपन माता पिता से बिल्कुल प्रेम करे लागही, ओकर सेवा करे लागही, तब कहीं जाके जिंदगी हा सही ढंग से चल सकत हे हमर। श्री रामचरित मानस हा हम सबो झन ला सिखाथे कि जेन जेन माता पिता के सेवा करे हे, माता पिता के कहना माने हे, ओकर जीवन के निश्चित रूप से कल्याण होगे। ये मानस के कथा हमला कहिथे। आवो, पावन बेला में, पावन मुहूर्त में भगवान के अवतरण। जोग लगन ग्रह पार तिथि सकल भय अनुकूल, चर अरु अचर हर्ष जुत राम जनम सुख मूल। सुख के मूल, सुख के आधार, भगवान के जन्म के बेरा, जोग लगन, ग्रह, बार, तिथि, ये सबो भगवान के जन्म के अनुकूल रहिस। काबर? पूरा प्रकृति के सृजन करने वाला, पालन करने वाला खुद भगवान हरे। अउ भगवाने ह ये धरती में आथे, जेकर प्रत्येक रोम में करोड़ों ब्रह्मांड के निवास हे, वो परमात्मा ये धरती में आथे। एकर कारण पूरा धराधाम हा, पूरा पृथ्वी हा, पूरा ग्रह नक्षत्र हा, ब्रह्मांड हा भगवान के जन्म के अनुकूल होगे। आवो, भगवान के अवतरण पावन तिथि में, पावन बेला में, नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरि प्रीता, मध्य दिवस अति शीत न घामा, पावन काल लोक विश्रामा। पावन काल में, पावन तिथि में भगवान के जन्म होइस। चलो, मानस के बहुत पवित्र छंद हरे हा। हम सबो जुर मिल के भगवान के अवतरण होहे आकाश मार्ग में, सबो देवांगना मन नृत्य करत हे, ढोल नगारा बाजत हे, पुष्प के वर्षा होत हे, सब ओर वेद धुनी होत हे, सब ओर मंत्रोच्चारण करे जात हे, सब ओर मंगलाचरण होत हे, सब ओर बधाई होत हे। आवो, भगवान के अवतरण अउ मंगल भाव के साथ भगवान के जन्म के सबो उत्सव मनात हे, सबो देवी देवता मन पुष्प के वर्षा करत हे भगवान के ऊपर और पुष्प के वर्षा करत स्तुति करत हे। आवो, हम भी स्तुति करन, भगवान के जन्म होहे। मीठी मीठी ताली के साथ मानस के बहुत पवित्र छंद हरे, सबो हाथ खोलहू और जेन ला याद होही, आप बिल्कुल ये छंद ला हमर साथ जरूर गाहू। भय प्रकट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। भय प्रकट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। लोचन अभिराम, तन घन श्यामा, निज आयुध भुज चारी। भूषण बनमाला, नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। कह दुई श्री सीताराम भगवान की जय। सबो पुष्प के वर्षा करत भगवान के नाम के जय जयकार करत हे। आवो, हम सबो भी एक बार दोनों हाथ ऊपर करके भगवान के नाम के जय जयकार करन। बोल श्री राम भद्र भगवान की जय। भगवान के अवतरण, सबो हर्षित होके भगवान की स्तुति करत हे। आवो, हम भी दर्शन करन अयोध्या धाम के, जिहां भगवान के जन्म हो हे। सबो झूमत नाचत गावत हे और भगवान के आगमन के खुशी मनात हे। चलो, हम सब भी खुशी मनाबो, भगवान के जन्म होए हे और भगवान के जन्म के आनंद उत्सव मनाना है आप और हम। दशरथ के रानी कौशल्या महतारी, तोर भाग जागे हे। तोर अंगना मा आए रघुराई, अवधपुर मा बाजत हे बधाई। जय हो। दशरथ के रानी कौशल्या। मीठी ताली के साथ सबो उत्साह करबो। अब निवेदन आप मन से, हाथ ऊपर कर लूहू, दोनों हाथ ऊपर उठा के। जन्म ले रघुवीर अवधपुर मा रे भैया। जन्म ले रघुवीर अवधपुर मा रे भैया। जन्म ले रघुवीर अवधपुर मा रे। बाजे बधैया जी, बाजे बधैया, बाजे बधैया जी, बाजे बधैया। ना सीता दादी अवधपुर जय हो। जन्म ले रघुरैया अवधपुर मा रे बधैया। जन्म ले रघुरैया अवधपुर मा रे बधैया। जन्म ले रघुरैया अवधपुर मा रे बधैया। बोल श्री सीताराम भगवान की जय। आवो, परमात्मा के अवतरण। सबो देवता मन ह पुष्प के वर्षा करत हे, पुष्प के वर्षा करत सबो भगवान की स्तुति करत हे। भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। सबो भगवान के स्तुति करत हे। माँ कौशल्या ह घलोक हाथ जोड़िस, हाथ जोड़ के माँ कौशल्या घलोक भगवान के अनुनय विनय करत हे। कह दुई कर जोरी अस्तुति तोरी, केहि विधि करौं अनंता। नाथ प्रभु, कौन से विधि से आपकी स्तुति करूं? सकल जगत के मालिक हा, मोर बेटा बन के आप अवतार ले हो। मैं कौन से विधि से आपकी स्तुति करूं? शारद शेष महेश विधि आगम निगम पुराण, नेति नेति कहि जासु गुण करहि निरंतर गान। जेकर महिमा के गुणगान करे में माँ शारदा, शेष जी और सबो वेद पुराण शास्त्र मन घलोक असमर्थ हे। मैं कौन से विधि से आपकी स्तुति करूं? बस आपसे मोर एक निवेदन हे। माँ कौशल्या भगवान से कहे कि मोर एके निवेदन हे आपसे कि मोला इसने चार चार ठन हाथ वाला बेटा नहीं चाहिए। भगवान से निवेदन करिस कि मोला चार हाथ वाला बेटा नहीं चाहिए। भगवान प्रकट होइस तो कइसे प्रकट होय रहिस हे? लोचन अभिरामा तनु घनश्यामा निज आयुध भुज चारि। चार भुजा के साथ विराट रूप में शंख चक्र गदा धारण करे भगवान के विराट रूप। मैया देखिस तो किहिस, मोला इसने शंख चक्र गदा वाला बेटा नहीं चाहिए, चार चार ठन हाथ वाला बेटा नहीं चाहिए। त कइसन बेटा चाहिए? जेला मैं गोदी में खेला सकूं, जेला मैं लोरी गा के सुना सकूं, जेकर काजर आंज सकूं, जेकर ऊपर अपन ममता लुटा सकूं, अइसन छोटे बालक चाहिए। तो आप का करो, छोटे बालक बन जाओ भगवान। निवेदन करिस भगवान से कि जय शिशु लीला अति प्रिय शीला, सो सुख परम अनूपा। छोटे बालक बन जाओ। अउ जब निवेदन करिस तो माँ के निवेदन ला सुन के भगवान ह नानकुन लइका बन गे। अब नानकुन लइका बन तो गे, लेकिन माँ कौशल्या किहिस, देखो प्रभु, भले लइका बन गे हस तेहा, लेकिन लइका मन के एक्टिंग करे ल नइ आथे तोला। भाई, जइसने गेटअप हे वइसने व्यवहार रही, तभे तो गेटअप ह फबही। लइका बने हो तो लइका मन असन काम करे लागही। कोई भी स्वरूप ह, कोई भी आप कहीं कोई काकरो एक्टिंग करत हो, ओकर असन व्यवहार रही हमर मन के, ओकर असन हमर कार्य रही, तभे तो वो गेटअप ह फबही। जइसे एक ठो घटना मोला याद आथे, एक बार एक ठन गांव में सर्कस वाला आए रहय, अउ सर्कस वाला आए रहय, त सर्कस वाला के भालू ह बीमार हो गे रिहिस। त सर्कस वाला ह गांव के मुखिया कर गिस, अउ गांव के मुखिया कर जाके कहे कि मोला एक आध झन अइसन व्यक्ति चाहिए, जेन सर्कस में भालू के रोल कर सके। काबर? हमर सर्कस के भालू ह बीमार हो गे, त हमन ला एक आध झन भालू के रोल करने वाला चाहिए, ओला 500 रुपया दिए जाही हमर द्वारा। एक झन आदमी ह 500 रुपया के लालच में भालू बने बर तैयार हो गे, भालू के एक्टिंग करे बर। अब तैयार हो गे, सर्कस के बेरा वो भालू गेटअप ला पहिन के तैयार, रिंग मास्टर गीस, पब्लिक के बीच में जाके ऐलान कर दिस कि आपने कभी नहीं देखा होगा, ऐसा दृश्य आपको देखने को मिलेगा, शेर और भालू के बीच में घमासान युद्ध। गीस अउ जाके ऐलान कर दिस रिंग मास्टर ह। अब वो भालू बने रहय तेन ह सोचे, अतके भर केहे रिहिस कि भालू बनना हे, शेर सन लड़ना हे, तेला बताएच नइ रिहिस मोला। ओकर जी धक धक करत रहय। अउ वो सोचत रहय, अब का करों मैं अइसे कहिके। अउ सोचत रहय, ततकेच बेर वो भालू रिहिस हे, भालू के पिंजरा ला खोल दिए गे, जेन शेर रिहिस तेकर। शेर रिहिस हे, शेर के पिंजरा ला खोल दिए गे। शेर जोर से दहाड़ मारिस, अउ शेर जोर से दहाड़ मारिस, शेर के पिंजरा खुलिस न, त वो भालू बने रहय, तेन ह कहे, जान बचे तो लाखों पाए। मोर प्राणे नइ रही, त 500 रुपया धर के का कर डरहूं? वो शेर दहाड़ मारिस न, तहन वो पल्ला भागे चालू, भालू बने रहिस ते, डर के मारे। अउ पल्ला भागे चालू, वो भालू बने रहय तेन ह, त शेर ह ओकर पीछे पीछे भागत। भालू आगे आगे शेर पीछे, भालू आगे शेर पीछे, भालू आगे शेर पीछे भागत रहय। शेर जोर से चिल्लाइस, "अरे रुक रे, जइसे तोला 500 मिले हे ना भालू बने बर, वइसने मोला 1000 मिले हे शेर बने बर। महूं एक्टिंगे करत हों, महूं मनखेच हरों ओरिजिनल।" भाई, आप विचार करो, जइसने गेटअप हे, जो भी आप स्वांग रचाहो, जो भी गेटअप हमन पहिरे हन, त ओकर अनुरूप हमला काम करे लागही। लइका बने हो प्रभु, त लइका असन काम करे लागही। लइका मन का करथे? त रोथे। जब जन्म लेथे बच्चा ह, त रोथे। नइ रोवत रहय, तहू ल नर्स मन रोवाथे। त आप भी छोटे बच्चा बने हो, त रोए लागही प्रभु। रोबे, तभी कहीं जाके सबो झन जानही। तो आप ला रोना पड़ही। भगवान घलो रुदन ठानिस। अब भगवान जब रुदन ठानिस, भगवान के रुदन ल सुन के पूरा अयोध्या हर्षित हे। दास दासी मन ये बात ला, ये संदेश ला दशरथ जी तक, पूरा महल तक, अउ महल के बाद पूरा अयोध्या तक ये संदेश ला पहुंचा हे कि चारों भैया के जन्म होय। आवो, भगवान के प्राकट्य होइस। भगवान के अवतरण, पूरा अयोध्या झूमत नाचत गावत हे, हर्षित हे, अउ हर्षित होके मंगल गान करत हे। हम भी मंगल गान करन, भगवान के जन्म होय हे। तो चलो, मीठा मीठा ताली के साथ भगवान के जन्म के उत्सव मनाबो। दशरथ जी महाराज आनंदित हे। दशरथ पुत्र जन्म सुनि काना, मानहु ब्रह्मानंद समाना। आनंद मग्न दशरथ जी महाराज सबो ओर अन्न धन दान करत हे। आवो, उही पावन दृश्य के हम सबो कल्पना करन। शरीर से ना सही, लेकिन मन से हम सबो अयोध्या चलन, जहां अयोध्या के नर नारी सबो झूमत नाचत गावत हे, एक दूसर ला बधाई देवत हे। भगवान